भैया, रास्ता छोड़ दे ना, बार बार आना जाना होही कलाकार के, ठीक है? कोई बताओ। छोड़ दो मोला, छोड़ दो मोला। कहाँ लेके जात हव मोला? छोड़ दो मोला। अरे चल, चल कहे ना, चल, किधर है? अरे तोर पति ये दुनिया ला छोड़ के चल दिस, त तैं जी के का करबे? अउ हमर ये गांव के परंपरा हे, हमर गांव के नियम हे कि ककरो पति मर जथे त ओकर चिता के संग ओकर पत्नी जल के सती हो जथे। चल, तहूँ चिता में बइठ के सती हो जा। नहीं, मैं जीना चाहत हूँ। छोड़ दो मोला, कोई तो बचा लो मोला। अरे, ये का करत हव तुमन ह? काबर एक अबला असहाय ऊपर अत्याचार करत हव तुमन ह? अत्याचार? अबे तोला का करना हे? तैं कोन होथस ये मामला में बोलने वाले? ए हमर पूरा गांव के मामला हे। अउ एकर पति तो ये दुनिया ला छोड़ के चल दे हे, त ये जी के का करही? हमर गांव के परंपरा हे बाबू कि कोनो भी खतम हो जाथे त ओकर पत्नी आगी में जल के सती हो जाथे। नहीं, मोला बचा लो साहेब, मोला जीने दो। तैं चिंता मत कर बहिनी, तोला कुछ नहीं होय। अरे, ये कोन सा पाखंडवाद में जियत हव तुमन ह? एक जियत मनखे ला जिंदा जलाबो कहत हव, वो भी कोई बिना अपराध के। अरे, अइसे नियम बनाय के पहिली का एला पूछे रहे, का एकर परिवार ला पूछे रहे? ये जीवन परमात्मा के सुंदर देन हे, अउ ओकर ये बनाए संसार म तुंहर मन के मनमानी नइ चले। अरे, अगर कोकरो लोग लइका रही, परिवार रही, त का ओला पोसे पाय के, ओला खिलाय कुदाय के, ओकर पढ़ाई लिखाई खर्चा तुमन उठाहू? अगर तुमन ओकर खर्चा उठा सकत हव, त अभी जिंदा जला दव, नहीं तो जब तक बालक दास जिंदा हे, कोनो गरीब, कोनो जीव पर अत्याचार होवन मैं नइ दंव। बालक दास, गुरु बालक दास, गुरु बालक दास, हमला क्षमा कर दो साहेब, हमला माफ कर दो साहेब। ए हमर सियान मन के बनाए परंपरा हरे, रूढ़िवादी परंपरा ला हमन बिना सोचे समझे मानत रहे हन। अउ आज आप मन हमर आंख खोल देव अउ हमन ला बहुत बड़े पाप ले बचा लेव। कोई बात नहीं सर, जब जागे तब सबेरा। साहेब सतनाम। साहेब सतनाम। बोल गुरु बालक दास की। अरे लेके चलो रे ना, लेके चलो रे सब यहाँ से। गौंटिया, नहीं गौंटिया, अइसन झन करो गौंटिया, अइसन झन करो। ए दरी पानी बादर नइ गिरे गौंटिया, अउ ए दरी फसल एकदम कम हो हे, अउ यहू फसल ल तुमन ले जाहू, त मोर लोग लइका काला खाही गौंटिया? अइसन झन करो गौंटिया, अइसन झन करो। लोग लइका मन काला खाही? अरे मोला तो पूछ के पैदा करेस का लोग लइका ला? ये अंग्रेजी शासन हरे बाबू, इहाँ घर दुआर, खेती, सबके लगान दे ला पड़ही, समझे बाबू? अउ लेके चलो रे समाज ला। नहीं दाऊ, नहीं दाऊ। अरे रुक जा, कोई भी अगर धान ला हाथ लगाही, तोला पहले बालक दास से गुजरे ला पड़ही। ये तो ठीक नहीं कहत हस बालक दास, तोला हमर अंग्रेज शासन से दुश्मनी करना बहुत भारी पड़ही। अरे जा निकल, बता दे तोर मालिक ला, बहुत कर लिस गरीब ऊपर अत्याचार। अब बालक दास आगे, कोनो जीव, कोनो गरीब ऊपर अत्याचार मैं होवन नहीं दंव। जा निकल, बता दे तोर अंग्रेजी शासन ला। चल। बहुत बहुत धन्यवाद साहेब, बहुत बहुत धन्यवाद। कोई बात नहीं, मानव सेवा ही मोर धर्म हे। साहेब सतनाम। साहेब सतनाम। सरहज भाई। हाँ साहेब। ये तो हर तरफ अंधविश्वास अउ गरीब मन के ऊपर अत्याचार होत हे। अइसे में हमर समाज कइसे म सुधरही? लगथे गांव-गांव म जाके राउटी लगाए ला पड़ही, तब जाके लोगन मन जागरूक होही। बिल्कुल सही कहत हव साहेब, जेती देखबे तेती अत्याचार बढ़े हे। आज संझा के बेरा गांव में राउती रखथन अउ पूरा गांव वाला मन ला बुला लेथन। बिल्कुल, आज ही व्यवस्था करा राउती के। ठीक हे साहेब। चलो जी, सुनो, सुनो, सुनो। आओ, हे मंगलू, चला, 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 आओ, गांव में राउती हे, बैठबो। गुरु बालक दास आवत हे भाई, चलो, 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 आओ। ये गुरु बालक दास आज हमर हर काम ल बिगाड़त हे। अउ सुने हंव, आज गांव म राउती रखे हे। एकर तो कुछ करहूं, एकर तो कुछ करहूं। चलो, चलो, चलो जी, बैठा, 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 गुरु बालक दास आए, राउती लगे, चलो, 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 चलो। बैठा साहेब। साहेब सतनाम। साहेब सतनाम। साहेब सतनाम। आप सब दिन रात मेहनत करके अन्न उपजाथव, अउ वो अन्न ला कोई लगान के नाम से ले जाथे, आप मन आवाज काबर नहीं उठावा? गुहार लगाथन साहेब, लेकिन हमर गरीब के सुनइया कोनो नइ हे। अरे, जब कोई नहीं सुने ना, त अपन हक बर लड़े ला पड़थे। अउ ओमन के झन आथे? पाँच झन, 10 झन, अउ तुमन पूरा गांव करे खोजहू ना, जब तक दूसर के दुख ला अपन नहीं समझहू, तब तक एकता नहीं दिखाहू, तब तक ये मन तुम्हर ऊपर राज करही। अउ हाँ, हमला ये जाति, वो जाति करके आपस में नहीं लड़ना हे। काबर? हमर बाबूजी कहे हे, मनखे मनखे एक बरोबर। अउ हाँ, कोई भी प्रकार के अंधविश्वास, मूर्ति पूजा में नहीं फंसना हे। सदैव सत्य के राह में चलना हे, नारी के सम्मान करना हे, सदा सतनाम सुमरना हे, अउ ये सती प्रथा जैसे आडंबर ला नहीं मानना हे। परमात्मा सत्पुरुष आप ला सद्बुद्धि दे। साहेब सतनाम। साहेब सतनाम। बोल गुरु बालक दास की। साहेब। साहेब, मोर एक ठन विनती रहिसे साहेब, मगर कइसे बोलंव, मोला कुछ समझ नहीं आथे। बोलो ना सर, का बात हे? साहेब, मोर गरीब के एक इच्छा रहिस कि आप मोर गरीब के कुटिया में अपन चरण ला रख देतेव, अउ ये गरीब के हाथ ले जेवन कर लेतेव साहेब। अरे, तोमा संकोच के का बात हे मोर भाई? हमन अपने घर जरूर आबो जेवन खाए बर। आप तैयारी करो। ठीक हे साहेब। साहेब सतनाम। साहेब सतनाम। सरहज भाई। हाँ मालिक। चलो, खाना खाए के बेरा होगे, वो साहेब बुलाए हे, ओकर घर जाबो। चल। अरे रुको, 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 रुको। अरे, ये तलवार, छुरी, कटारी ला कहाँ लेके जाहू भाई? हमन केकरो घर खाना खाए बर जाथन, न कि लड़े बर। ये तलवार, छुरी, कटारी ला घर म रख दो। सही कहा था साहेब। चल। चलो। कोनो हवा जी? आओ, आओ साहेब, आओ, आओ। हमन तो धन्य हो गे साहेब, जेन आप जैसे महापुरुष हमर ये गरीब के कुटिया म अपन चरण बढ़ा देव। आओ साहेब, बैठो, बैठो साहेब। आओ साहेब, बैठो। ए राहुल, बैठो साहेब। आओ साहेब, लो, जेवन, जेवन लो साहेब। आपके बर ये जेवन ला सुंदर बनाए हन, अउ आप मन हमर ये गरीब के घर में आके हमन ला धन्य कर दे साहेब। अरे, अरे, बालक ला छोड़ना नहीं है, भाग ना पाए, मारो रे, मारो रे, मारो। मार, छोड़ना नहीं। साहेब सतनाम। साहेब, साहेब, साहेब! मोला माफ कर दो साहेब, मोला माफ कर दो। मैं मजबूर रहेंव साहेब। सतपुरुष सतनाम मोर से कतेक बड़े पाप करवा दिस। वो पापी मन, जेन गुरु बालक दास पूरा मानव समाज के बारे में सोचिस, जेन हमर लोग लइका के भविष्य बर राउकी लगा के क्रांति लाइस, आज वो महान क्रांतिकारी वीर के आज ये गति हो गे। अब तो जागो हमर समाज के मन, कब तक ये अत्याचार ला सहत रहू? अब जुड़ा गे तुंहर मन के छाती ह। अरे, पीठ पीछे वार करे से कोई वीर नहीं बन जाय। अरे, वीर रहिस मोर गुरु बालक दास, जेन ह अकेला सबके ऊपर भारी रहिस। लेकिन एक बात याद रखो, जब तक सच्चा सतनामी जिंदा हे, सतनामी के रग रग में, हर सतनामी के विचारधारा में गुरु बालक दास जिंदा रही। ओला तुमन कइसे मार सकहू? वो हमेशा अमर हे, वो अमर रही, अमर हे, वो अमर रही। साहेब। बोल।